जोहार, जय छत्तीसगढ़। मैं बैठे हों पुरानी दिल्ली के रेलवे स्टेशन म। मैं ना अभी जात हों भुज, गुजरात, मुंद्रा। ओ कती ना मोर हस्बैंड के ना, मोर घर वाला के माने पोस्टिंग हे, मतलब कि हाँ, नौकरी करथे। त स्टेशन बैठे हों, एदे सब सुते हे भैया, एदे एहू आदमी सुते हे, कोन जानी पिए हे, काय हे, मैं नहीं जानत हों। फिर सुते हे एकदम अनचेतहा सुते हे भाई, बहुत देर के हो गे। मैं कान गला में कुछु नहीं पहने, मोला भारी अलकरहा लागथे ट्रेन when में, त मैं अइसने आए हों। एदे हमन के का हे, सामान धरे, एदे झोला धरे हे। हाँ, अउ एदे ये सब हमन के दू ठन अटैची हावय। एदे सही में पीच के पड़े हे काय रे संगवारी होवा, एकदम हवय। हाँ, हमन के ना एक ठन टिकट कंफर्म होए, एक ठन वेटिंग में हे। त मोर घर वाला गए रहिस ओती पूछे टीटी ला, त कहत हे, "अभी तो नहीं है गुंजाइश, रात के देखबो," कहत हे। मैं कहा, "चलो ठीक है, कोनो बात नहीं है, अभी तो बैठ जाबो।" त एदे रेल के पटरी हे भैया, दीदी मन देखा, यही रेल के पटरी में 5 नंबर प्लेटफॉर्म में ना हमन के आही गाड़ी। हाँ, बस आतेच होही, आतेच होही, इंडियन रेलवे लिखाए हे। गर्व के बात हे भाई, हमन इंडिया में रथन त। हाँ, फेर ना एक ठन अउ बात बतात हों, ए दिखत हे ना तुला बाबा, ए बाबा आइस मोला काय कहत हे, कहत हे, "आंटी कतका बजे हे?" अइसे कहत हे, बतावा, मोला आंटी कह दिस। फिर मैं कहा, "चल कुछु बात नहीं।" तभे ना ए बाबा के वीडियो बनाए हों। हाँ, कोन जानी कती जात हे, ओकर ट्रेन आगे के काय आगे नहीं जाना। फेर वइसने कहिस, ए दे रे, हमन के ट्रेन आगे, ए ट्रेन म बैठ के हमन ना गुजरात जाबो, गांधीधाम म उतरबो, फिर ओती हमन के गाड़ी आही, त फिर हमन ना मुंद्रा, मतलब ओती भुज कती जाबो। महूँ पहली बार जात हँव, पहली बार जात हँव। हाँ, ओ काय ना, घर के वाला जे रेंट देहे हे ना मोर घर वाला ला, ते ह ना एग्रीमेंट नहीं करत हे, कहथे फैमिली देखाव कहत हे। मैं कहा ठीक है भाई, चला। त एदे हमन चघ गए हन अब गाड़ी म। हमन के 47 नंबर के सीट हे। अभी मोर जाही घर वाला, बातचीत करही, रतिहा तक दे दिही, दूसर सीट ला भी दे दिही, ओह वेटिंग म हे। हाँ, एदे दे दे रिहिस हे टीटी, रात के हमन सुत गए रहेन बढ़िया। एदे अब उतरत हन आगे गांधीधाम, त एदे गांधीधाम म उतरबो। ए बाबा नहीं जात हे काय अंकल जी ह, ए ओती जाही काय गाड़ी ना, अभी कच्छ कती जाही, कच्छ भुज ओती कोन जानी कती जाही। हमन तो गांधीधाम म उतर गएन। ए दे, ए हर हे मतलब गांधीधाम के ना रेलवे स्टेशन, है ना भैया दीदी मन। त एही मेर मतलब एती ले हमन गाड़ी में जाबो मुंद्रा। वो कथे ना, "जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा।" त एदे अंकल आंटी ल देखे ना, त मैं बना ले हे, मैं कहा, "देख, अइसने होना चाहिए साथ जीवन भर के।" ए दे, अब आ गए हमन भैया गाड़ी के तीर में। ए दे, ड्राइवर आ गए हमर, मतलब अब ये फर्न ग्रुप म ना मोर हस्बैंड मुंद्रा म ड्यूटी करथे। पानी गिरिस हे फेर भैया दीदी मन एती, हाँ, गुजरात म देखा दिखत हे ना कांच म। ए दे गैया मन कैसे जात हे बढ़िया संगठन बना के, ऐसे लगत हे कहूँ धरना धरे बर जात हे। त मोला बने लगिस त मैं वीडियो बना ले हे मन के, मोर घर वाला कहिस बना ले करके, त बनाए हँव ए दे। अउ ओती गैया मन, एती देखा ना भैंसा मन, भैंसी मन हावय। हाँ, देखा गोरिया भैंसी भी हे भैया, ऐसे नहीं है कि काला भैंसी बस होथे, गोरिया भैंसी भी होथे। हाँ, फेर ना एमन बढ़िया जात हे अपन मस्त मौला, यही मन के जिंदगी बने लागथे मोला। हाँ, ए दे फेर ददा एमन के सींग देखत हा गैया मन के, ददा रे ददा, एकदम फेर बढ़िया लागथे भाई मोला देखे म। गैया भैंसा ये सब देखे म, गाँव के एकदम व्यू देखबे ना त दिल खुश हो जाथे। त एदे अब पहुँचइया हन हमन होटल म, एदे पहुँच गएन। अउ फेर अंदर के ना मैं होटल के अलग ब्लॉग म बनाहा है, संझा के पोस्ट करिहा ओला, नहीं तो कल बिहान हा। त एदे मोर घर वाला मना करत हे, कहत हे बाद म बनाबे ऐसे करके। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। नेक्स्ट वीडियो म मिलिहा, अंदर के बात बता।